संगवारी हो, आज मैं ह आप मन से बात करहूँ माँ दंतेश्वरी के बारे में। जो अम्बागढ़ चौकी में जो माँ दंतेश्वरी हे, देश फिरंतिन माता, जिहाँ ना बहुत पहले एक चोर घुसे रिहिस हे और किस प्रकार से माता ह ना ओला दबोचे रिहिस चोर ला। त ना बात हरे तीन झन महिला के, जे मन ह ना उहाँ एक झन बइगा रिहिस हे, दुलारू बइगा नाम के, तेकर से काम करवाए बर आ रिहिस उंकर घर में। त उंकर घर में दुलारू बइगा ह नी रिहिस, उंकर घर के कोई सदस्य रिहिस हे, ते ह बतइस कि बइगा ह आज बजार हे, त बजार करे बर गे हे, अइसे कहिके। त महिला मन ह ओ बइगा ल खोजत खोजत बजार में चल दिस, अउ बजार में ले दे के अमरइस। तहन बइगा ल कथे ओ महिला मन ह कि चल न बबा, हमला बहुत जरूरी काम हे, करवाना हे तोर से कहिके। त चल बबा कहिके नहीं लान डरिस ओला बइगा ला उहाँ उंकर घर में। अउ लाने के बाद में जब ओमन मंदिर पहुँचिस ना, त मंदिर के अंदर से अतना जोर जोर से गला बजे के आवाज आत रहय, कहराए के आवाज आत रहय, अइसे लगे कि माता ह काकरो नरी ल धर के दबोचे हे तइसे। त जब ना दरवाजा ला, ताला ला तोड़ के अंदर में खुसिस नहीं बइगा ह, त का देखथे कि जे पोटली गहना के रिहिस ना, ते ह उही कर परे रहय अउ माता ह अपन मूर्ति रूप में आगे रहय। काबर कि ना चोर ह दूसरा रस्ता से निंगे रिहिस हे अउ मंदिर के जो मेन गेट रथे नी, तेमे ताला लगे रिहिस हे। त ए हरे माँ दंतेश्वरी के रियल कहानी। त आप मन ला कइसे लगिस, त प्लीज लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करो। जय माता दी।